Presented by Das Ganeshai. मगध स्टार म्यूजिक अरबल। रही साइकिल से जात ट्यूशन वान हो, रहे आवत बजावत उगनवान हो। ए सखी रही साइकिल से जात ट्यूशन वान हो, रहे आवत बजावत उगनवान हो। कैसे कही मामला सीरियस भइल बा ए सखी रे, कैसे कही मामला सीरियस भइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। पन्हले रहे पगड़ी मुँह में पनावा चबैले, बड़ी निमन शर्ट पेन्ही हिप कट कटाइले। तेरे ड्राइवर तो है ना, जाने कवन रहे ओकरा अखिया में जादू, मारी दिलस आँख मनवा हो गइल बेकाबू। ओकरे सूरतिया दिल में धस गइल बा सखी रे, ओकरे सूरतिया दिल में धस गइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। मार दिलस मुस्की हमहू हंसनी ठठा के, रोक दिलस गाड़ी हमारा आगा लगा के। होता जोड़ नहीं के हो, ऊ हमारा के हम उनके निहारी। ऐसन रोगवा दिहले पदकस अमरेश आभारी। मिठी बोली जैसे प्यार के रास भरल बा ए सखी, मिठी बोली जैसे प्यार के रास भरल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। रही साइकिल से जात ट्यूशन वान हो, रहे आवत बजावत उगनवान हो। कैसे कही मामला सीरियस भइल बा ए सखी रे, कैसे कही मामला सीरियस भइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। हमारा तकला से ट्रैक्टर वाला फंस गइल बा। हरे अब तो गियर मरबे न करी।